माँ ने भी आड़े धर राखे सारे डोगरे। मैं पागल हो रह गया तू, बोल के नहीं आ सकता? हाय, डर गई तू इतने में। डर गया तो कोनी, मेरा तो कालजा लिकड़न हो गया। ओ तेरी के, घणी माड़ी बणी छोरी गेला। मेंटल, मेंटल है के तू, हैं? क्यों हो गया? मारे क्या तो है? फिर? बता, देख, देख, जूते बता, किसे लागे? बिहारिया बरगे जूते हैं, इसे कलर बेरा कौन पहरा करे? मैं तो ना पूछता। ए बबुआ, इनको पैसे लगता है रे। रहण दे ने, क्यों माच रहा है? किमे तो शकल है घणी सुथरी, ऊपर तो या बोली और बोलण लग गया। तू तो बिहारिया में पैदा होणा था। अच्छा, मेरे पे बात मारे है। तो न्यू करां, एक बिहारण लियावां करां, तेरा वा सही माथा ठणकावेगी, बेरा क्यूकर? आपां तो लेवांगे ऐश, अर वा बाहर लिकड़दे मारे ही पिचकारी पानी के बीच पे। ए, चाय लाऊं क्या? बाकी या बात कहवे तो तू सही है, पर मन्ने तो इसा लागे तेरा कोई बिहारण भी कोनी आवे। आड़े की तो तन्ने कोई ओटण ते रही, तो आपां ने बिहारे जाणा पड़ेगा तेरे खातर बहू ल्याण ताई। ऐसी सुथरी बहू लेके आऊंगा। उनके। तू तो घणा ए सुथरा है ना। और चंग रहेगी तो तेरा एक सरप्राइज था, वो कैंसिल हो जाएगा। सरप्राइज? और तू देगा मन्ने? जाने, आज लग दी है कदे 10 रुपए की भी कोई चीज? अच्छा, अपने भाई पे इतना भी भरोसा नहीं। चल रहने दे, मेरे तो पैसे बचेंगे, मैं तो उल्टा दे आऊंगा। मैंने रिजल्ट देखा, बहन जी को अच्छा नंबर आया है रे। अरे साहस कैसे बेटा, तेरा भाई तेरे खातर कुछ ना ल्यावे। अच्छा, मतलब मेरा रिजल्ट आ लिया? जल्दी बता, कितने नंबर आए? फेल होगी छोरी। हाँ, फेल होगी। इसा तो हो कोनी सकता। अपने दिमाग ते पेपर दे के आ रही हूँ। और ले जल्दी तेरा फोन दे, रिजल्ट देखूंगी। मेरा फोन? मेरे तो फोन है ही नहीं। चल एक काम कर, रिजल्ट देखना है ना, तो चल इस फोन में देख ले, नया लेके आऊँ यो। आईफोन? तेरे खातर। सही में मेरे खातर लेके आया है? हाँ, तो अपने भाई ने कुछ मानने नहीं रही। ओहो, मेरा तो भाई बहुत अच्छा, दुनिया में किसे का भाई ना पावे इसा। अच्छा, वो बता, कितने नंबर आए हैं? आहा, पलट गई, फोन देखते पलट गई। ये तो न्यू कहती बिहारण लेके आऊंगी, तेरा न्यू करूंगी। ना, ना, वो तो मैं मजाक करूँ थी, बाकी मन्ने तो विश्वास ना होता अक तू मेरे खातर आईफोन ला सके है। उल्टा दे दे। फिर तो मेरे बढ़िया ही नंबर आए होंगे जो तू आईफोन लेके आया। टॉप आई है पूरे कॉलेज में। अच्छा, देख, कहूँ थी ना मैं अपने दिमाग ते पेपर दे के आ रही हूँ, अर यो तो सवाल पैदा ही ना होता अक मैं फेल हो जाऊँ। हाँ, तो ये बात खड़ी खड़ी बात मत मारे, कुछ मीठा मुंह करवा दे और बाबू पे पैसे लिया, एक डब्बा लिया मिठाई का। देख ले, इतनी नीत खराब है तेरी। जड़े तू यो आईफोन ले आया, उड़े एक मिठाई का डब्बा नहीं ले आया गया तेरे ते। ओहो, ये मेरी बाण, तन्ने तो कर दिया ना खांड का पानी। डब्बा ले आता, पर जब तू लेके आओगी ना, ले भाई मीठा मुंह कर, मेरे नंबर आए हैं, और बतानी तो तन्ने चाहिए, मैं पास होगी। मैं तन्ने गोबर भी ना खुआऊं। चाय तो प्या दो। बड़गी ना फोन में देख्या, नए नए फंक्शन खोल लगी भी इसके। कुसी ल्याणी नहीं। जाडे आण लाग रहे हैं, है ना? जाडे तो आण लाग रहे हैं। न्यू कर, भर के बुग्गी इस खात ने खेत में गेर दे, आड़े मैं गोबर पाथ लिया करूंगी। मन्ने सारा बेरा है, तू चिंता ना करे, टेंशन ना लेवे। मन्ने न्यू भी देखना एक खात का के करना है, और मन्ने न्यू देखना इन डांगरां खातर ओडग भी करनी है। जाडे आवां, जाडा मर जाए डांगर। आधा जाडा जा लिया जिब तू इसने टाटी ने बांधण लग गया है। और मैं न्यू कहूँ थी, मेरी बेबे का फोन आया था और सविता खातर एक छोरा बतावै थी। देख ले, काढ़या नजरां में को टेम काढ़ के। एक जोटा आया, बात ने घुमा फिरा के ने ठिकाणे सर आएगी। तन्ने न्यू बेरा है ना, अक छोरी की पढ़ाई पूरी होई कोनी इब्बे, इब्बे ब्याह कोनी करूँ मैं। स्याणा, टेम बहुत खराब आ रहा है, और अगले न्यू कहा हम पढ़ेगी तो हम पढ़ा भी लेंगे, के दिक्कत सै फिर हमने? न्यू कहा करा घर बार बहुत मुश्किल तै मिल्या करा है, अपनी मर्जी तै ना मिल्या करदा कुछ भी। एक बात बता, म्हारी खाट कट रही है, हम नहीं पढ़ा सकते छोरी ने, हैं? उल्टी कौन सोचा रहा, उल्टी सोचा करे हैं। न्यू कहा जिसी सोचै ना माणस उसी बण्या करे है। मैं तो पहले कहूँ थी उसने, मखा वो ना माना, उल्टी खोपड़ी का माणस है। अरे मान लूँ तेरी बात ने, कोई बात कोनी, ले छोरी ने ब्याह भी दूंगा। लोग बाग के कहेंगे, अक छोरी ब्याही कोनी, धक्का दिया सै। अरे पढ़ लेगी, लिख लेगी, पायां पर खड़ी हो जाएगी, किसी का भरोसा कोनी रहेगी। सोच के देख। सोच तो ल्यूं, तन्ने कोनी बेरा। क्या कहा? जो घणी घणी पढ़ ले ना, वो घणे खप्पर भरे हैं आजकल। उनका दिमाग और ढाल का हो जाए है। तेरा कहने का मतलब है, अक बालक पढ़ाना ही नहीं चाहिए, खासकर छोरी, है ना? छोटी सोच ना रखे। ठीक राखूं छोटी सोच, टाइम इतना माड़ा आ रहा है, थाम भी तो न्यूज देखो रोज, नई नई खबर आवे हैं। इन न्यूजां नै रहण दे, अर अपणा जौन सा घरां काम सै ना, वो कर ले, ठीक सै? दिमाग खराब ना करया कर। मन्नै मेरी बेटी पै पूरा भरोसा है, इसा गलत काम कोनी करे किमे भी, ठीक सै? जिसतै माँ बाप की नीची नाड़ हो। फिर मैं कौन सी कहूँ हूँ, बेटी तो मेरी भी होगी, गलत करे है, पर मैं तो ये बात से समझाऊँ हूँ, फिर थामने करनी अपने मन की है। मेरी कदे माननी हो तो ही मानना। तेरे मन की कर ल्यूं, बालक की जिंदगी खराब कर दूं, हैं? सारी उम्र गोबर गेरेगी और के करेगी वा? ठीक सै, अपनी मर्जी तै ब्याह लिए, मैं तो आज के बाद कहूँ नी, कह दूंगी अपनी बेबे नै, कोई जरूरत नी छोरा बताण की। छो ना ठावै। हिसाब लाग रहा हो। छो ना ठावै। वो तो मेर में बताई थी। तो उननै मेर में बताई थी, तो उनकी मेर नै राख दी रे, कोई बात कोनी, पढ़ लिख लेण दे, बालक पायां पै खड़्या हो जाए, रिश्ता कर देंगे ले। ठीक सै। कह दिए न्यू कोई बे कोनी करदे रिश्ता, और गोली मारेगी तेरे वा? गोली के मारेगी? हाँ, तो फिर इस में खड़ी हो, किमे काम कोनी तेरे धोरै। मैं देखूं थी तांसला भूल आई घरां में, आड़ै पड़्या हो तो मैं गोबर के चोथ मंगा दी उठा के। किसी बीरबानी सै, इन्नै न्यू कोई मेरे तांसला कड़ै सै। छोरी ब्याहण चाल पड़ी, ये छोरी का ब्याह तो बारणै लिकड़, घर का काम कर। कह ला था उसका फोन, आज दिमाग में बात आई है, याद आई जिब बताई तेरे तै। आते पढ़ने पड़ेंगे। जब तन्नै गाम का सरपंच बनाया तो के करे तू? जो सारे सरपंच करे वो मैं करूँ, और मैं के न्यारा करूँगी सब तै। सारे जो गाम की लैटरिन खा गए, तू खा लेगी? लैटरिन तो नहीं, पर रुपया जरूर खा जाएंगी सरकार का। और या खाण की नीत राखी, किसी नै खुआण की नीत ना राखी है। दुनिया अपने घर भरै है, बता इतने इतने रुपये आवें बाहर तै, कौन कित तै लावै है? न्यू कर, घर भरणा रहण दे, तसला भर ले गोबर का और गेर दे, ठीक सै। माँ। हाँ बेटा। मैं कॉलेज में जाऊँ हूँ। चाल पड़ी। हाँ। मैं न्यू कहूँ मेरी लाडो, तेरा पहला पहला दिन है कॉलेज का, सीधी आइए अर सीधी जाइए, यू स्कूल कोन्या। माँ, मन्नै सारा बेरा है, अर मन्नै तो ना सारी रात भी नींद ना आई। अब पहला दिन कॉलेज में किसा जावैगा? बढ़िया जावैगा, ठीक सै। न्यू कहा करै शुरू में तो स्कूल में जाओ जिब भी न्यू लाग्या करै बालकां नै। बतेरी छोरी छोरियां का कॉलेज है तेरा तो शायद। हाँ, है ना? छोरी छोरियां का। बतेरी फ्रेंड बना लेगी तू, बतेरी स्याणी सै बोलण में। ठीक सै, अर चिंता ना करिए, अर 3 बजे छुट्टी होगी कॉलेज की, मैं 4 बजे तक आ जाऊंगी, ठीक है? हाँ, ठीक सै। फालतू ना बोलिए, शुरू में एक जांदे एक साथ न्यू कह दे, या छोरी नई आई है अर घणी बोलै सै। माँ, इसी तो मैं बालक भी कोनी, कोई पहली बार बालक स्कूल में जाया करै ना, उसनै भी ना समझाती होगी उसकी माँ न्यू। म्हारे लिए तो तू बालक सै, बालक के रहेगी। ओहो माँ, इब मैं बालक थोड़ी ना रह रही हूँ, बड्डी होगी अर कॉलेज में जाण लागी। तू अपने आप नै बड्डी कह है, तेरे बाप नै तो इसी लागै जणू तू इब भी दूध पीती बच्ची है। रहण दे, माँ बाप नै तो लाग्या ए करै बालक, पर इतनी तो समझ इब आ ए रही है। अर चिंता ना करिए, बाबू कित गया? बेरा नी, न्यू जा रहा होगा घेर कानी म्हैंस मूस बांधण। न्यू बता, 100-50 रुपये ले रही है कि ले आऊं? रुपये तो ले रही हूँ, बाबू नै दे दिए थे, सवेरे दे के गया था। मन्नै सोची आ लिया होगा घेर में तै, देख ले ना तो बाबू घरां अर ना वो कुत्ता घरां, न्यू कोनी अक मन्नै अड्डे ती छोड़ आवै। तन्नै बेरा बेटी तड़के कई काम हो जाए हैं, वो भी किते काम सरे जा रहा होगा। उन्नै कुछ काम ना होते, उसनै बस हांडण तै मतलब है, अर तन्नै हमेशा उस्से की मेर आया करै। मन्नै तो दोनुआं की मेर आवै है। चाल पैदल कहंदी हो तो मैं छोड़ आऊं तन्नै उड़ै ती। हाँ, पैदल जाओगी तो मैं एकली ना चली जाऊंगी, गाम के गाम में के मन्नै भेड्डे खावै हैं। चल ठीक है, मैं जाऊं फिर, हैं? ठीक सै, कह दे तेरे बाबू नै, मन्नै सिखा देगा मोटरसाइकिल। ये तो टोह ए नी पावैं टेम पै। संजय, देखिए, आपां स्कूल टाइम में भी इकट्ठे थे अर इब तन्नै कॉलेज में भी इस्से में एडमिशन ले लिया, तो मेरे तै इतना प्यार करै के? तन्नै शक सै के मैं? ना, पहला तो शक था, पर इब तो शक रह्या ए कोनी। मन्नै तो कसम खा रखी है, इतने जीऊंगा, इतने तेरा होकर रहूंगा, अर जिस दिन तेरा ना होया, उस दिन जीऊंगा कोन्या। हंस के तै। अर मैं न्यू सोचूं थी, हाँ। आपां ब्याह ए ना कर लेवां। एक बार पढ़ाई पूरी कर ले, घर क्यां नै मना ले, फिर बढ़िया ढाला ब्याह भी कर लेंगे। घर के तो मान जांगे, तन्नै तो न्यू बेरा ना, मेरे माँ बाबू मेरे तै कितना प्यार करै हैं। हाँ, तो बेरा तो है, फिर उनके लाड प्यार का आपां नै कोई नाजायज फायदा थोड़ी ना उठाणा है। उननै मना के मैं अपने घर क्यां नै मनाऊंगा, आप अपने घर क्यां नै मनाइयो, अर बड़े धूमधाम तै ब्याह करेंगे। ओहो, इसमें नाजायज फायदा ठाण आली कौन सी बात होगी? देख, ब्याह तो अपने घर क्यां नै अपणा करणा ए है, अर एक दूसरे गेल कर देंगे तो अपणी भी जिंदगी संवर जाएगी। अच्छा, एक सरप्राइज दूं तेरे तै? ओहो, यो सरप्राइज। अरे रुक तो ना, देख, तन्नै प्रपोज कर। अच्छा। मेरे बालकां की माँ बणेगी के? अच्छा, इब भी तन्नै प्रपोज करण की जरूरत है के? ले बाबू, होक्का भर ल्याऊं मैं तेरे खातर। होक्का तो पाछे भर के ले, चल अंदर, तेरे तै बात करनी है। के बात होगी, बताओ। मैं न्यू कहूँ था, पहले तो न्यू बता, तेरा काम धंधा किसा चल रहा है? काम धंधा एक नंबर का, जिंदाबाद, शानदार, जबरदस्त, बढ़िया एकदम। बढ़िया चल रहा है ना? तो भाई बढ़िया चल रहा है, दो आने बचाओ, हैं? तने यो के करे, छोरी इतना महंगा फोन लेके दे दिया। बाबू, एक तो लाडली कोडली बाहण है। अरे मैं न्यू कोनी कहंदा अक लाडली कोडली कोनी। फिर भाई इतने इतने महंगे फोन कोनी आया। अरे मेरे यो न्यू कह लाख तै घणा का आया, कै का है यो? बाबू, कै का आया हो, क्यों टेंशन ले रहे हो? मेरी बाहण, मैं देण आला, टेंशन नहीं लेणी। अरे फिर न्यू कह रे, लक्ष्मी का रूप है रे छोटी छोरी। इसती देवांगे ने, के बेरा ऊपर आला कित के घुमा के न्यू चले जा रहे। भाई, लक्ष्मी का रूप होया करे, मैं मानू हूँ। फिर न्यू कहा करे, कोई भी चीज है, हिसाब सिर की अच्छी लाग्या करे, बिना हिसाब नहीं होया करती। बाबू। घणे पीसे हैं तो मेरे न्यू के दल फल मचा करे हैं। बाबू, देण आला ऊपर आला, बस थारा आशीर्वाद बण्या रहो। मन्ने देख के बात कह रखी है सविता ती। देख बेबे, खा पी ओढ़ पैर कच्चे काट के बाहण, कोई ऐसा काम ना करिए कि तेरी वजह ते तेरे भाई की और तेरे बाबू की आंख नीची हो। बाकी काचे काट रंग ले, कोई दिक्कत नहीं है। मेरा बेटा घणा ए बड्डा हो गया, बेबे नै ओड बात समझाण लग रहा है। इसा तो 80 साल लगाए बे तो मैं बैठा सूं, तो क्यों चिंता करण लग रहा है? और रही दूसरी बात छोरी की समझाणे की, वा समझदार बतेरी सै, इस बात का मन्नै बेरा सै। फिर तो कद समझेगा, ये पीसे न्यू आग लाण ला रहा। दो पीसे बचा ले, आगे काम आवैंगे बावला बेटा। बाबू, तू तो बावला हो लिया। हाँ भाई, बावले हो लिया, हमने सारी उम्र टोटा देखा है। तो के छाती पे धर के ले जावां? हाँ, कमावांगे तो खावांगे, ओढ़ां पहरांगे, ना तो उस धन का के फायदा? जोड़ जोड़ के टेक के जाओ संदूक में, तिजोरिया में, को मारेगा डाका, सब के में साफ हो जाएगा। बेटा, डाका मारण की बात या है, अगर दो आने घरां हो ने, तो अच्छी बात सै। और भाई, दूसरी बात, तेरा कारोबार बढ़िया चल रहा है। बता, मेरे के आंट लगा, मैं तो इतना समझाऊं था भाई, छोरी छापरिया ने न्यू घणा महंगा फोन कोनी दिया रहा। और तो मैं न्यू कहूँ था कि मैं बाबू, उसे बात पै अटक रहा है, फोन, फोन, फोन। अरे फोन ने छोड़, गोली मैं तो उस खातर स्कूटी भी लेने की सोच रहा हूँ। अरे मेरा और रंग चा चढ़ रहे हैं, मैं वो काम कर दूं के? क्या के? क्या के गई है, रिश्तेदार चक्कर काटना रे, छोरा कामयाब हो रहा, छोरा कामयाब हो रहा, कोई रास्ता रास्ता ल्यूं कि नहीं? बाबू। हाँ। तो उन्हें देख कर राजी कोन्या के? क्या करे? क्या तो के काम तो इसे कर रहा है। इब्बे मेरे खेलण कूदण के दिन है, ना लगाम घाल के घेरो मेरे। अच्छा, फिर बेटा एक काम कर ले, तेरे तो खेलण कूदण के टेम सै, दूसरा ब्याह मैं करवा लूं, सुथरा लागूंगा, है नालायक। बाबू, टेम आओगा ना, सारे काम हो जाए, मैं होक्का भर ल्याऊं, बातां लाग बैठा भाई, दिया तने। यो एक काम सै, कोई हिसाब सिर की बात करूं। अरे, म्हारा भी जी करे है, घर में बहू आवे, पोता पोती हो, खिलावां। थोड़ा हाथ धर के ल्या। हाँ, मैं बालक सां इब्बे तो। बालक है तो कामयाब हो रहा है बे, दो पीसे कमावे है ठीक सै। अरे कौन को आ जाए रिश्तेदार में तो हाँ करूंगा भाई। सॉरी, के करण लग रही तू? के करण लग रही हूँ बाबू? मैं न्यू कहूँ तेरा रिश्ता कर दिया है, ठीक सै, इब अगला घर जाणा है। रिश्ता कर दिया? थारे तो मैंने 10 बार नाट ली, अक मन्ने ब्याह भी ना करना, और मेरे रिश्ते की मत सोचा करो। छोरी का हो के रहा है? मेरी समझ तै बाहर बात सै। तेरी समझ तै बाहर है, तू माँ है, तने बेरा कोनी क्याहें का? मन्ने के बेरा जी, अगली नाटै है, पहले तू ए नाट्या करता, इब अगली नाटै है। मैं तो जिद कहा करदा कि इसकी ब्याह की उम्र कोनी हुई थी और पढ़ाई पूरी कोनी हुई थी। ये पढ़ाई पूरी होगी, मैं जद कहूँ। तो फिर बाबू, के बात होगी? ये उस तै बात तो करी है, रिश्ते की फाइनल थोड़ी करी है। और रही बात सविता की, या पढ़ लिख कर कुछ बनना चाहवे, अपने पायां पर खड़ी होना चाहवे, इस मारे ना मानती है। ना रिश्ता मेरा कर दो, देखी जाएगी। ठीक कह है शौक, इसका भी रिश्ता ले ले। न्यून छोरी विदा होगी, घर में बहू आ जाएगी, रौनक सी रही रहेगी घर में। थोड़ी थ्यावस राखेगी। और भाई, मजाक की बात कोनी है, ठीक सै। मन्ने रिश्ता कर दिया, अगला दी जबान दे दी, ब्याह करना है तो करना है छोरी का। फिर हम के नाटां सां, वा शर्मांदी उठ गई होगी, न्यू तो एक छोरी करया करे, नाट्या करे ब्याह तै। या मैं कहना चाहूँ हूँ, अक छोरी तो जाके ना, और तो रही, तेरा फिर भी बोल सुभाव है, बतला लिए। बोल सुभाण की के बात होगी बाबू इसमें? अर माँ भी कर लेगी बात, इसी किम्मे बात ना है, तम बेफजूल की टेंशन लेके क्यों बैठा करो? बेफजूल की कोनी होया करे। अच्छा, परसूं परले दिन बाबू, जब आप कहण लाग रहे थे, मन्ने तेरा रिश्ता ले दूं, फलाणा ले दूं, जी में तो मेरे भी आ री थी, पर मन्ने हाँ भरी। तू छोरा है अर वा छोरी सै, छोरा में छोरी में किमे तो फर्क होंदा होगा। कुछ फर्क नहीं, अर इसी कोई बात नहीं, वो गए पुराने टाइम की बात सै, छोरा छोरी में फर्क होवै है, आजकल छोरा छोरी बराबर हो रहे हैं। मैं बताऊं, मन्ने न्यू तो बेरा कोनी अक फर्क हो सै अक ना हो सै आजकल। सैनी, तेरी जिम्मेवारी है अर तेरी रही। इस छोरी तै दांव बोलोगे, बतलाओगे। बोल बतला लिया बाबू। जिम्मेवारी नै वा नाटै सै, न्यू तो बालक करे। तो चुप करया कर, सहमी ना बोल्या कर। किमे फैसला ल्यूं हूँ तो सोच समझ के ल्यूं हूँ। ले, वो देख, सींग भिड़ के खड़े हो गए आपस में थारे। या मेरे रोली बात करे जी भी करे है। न्यू बता अशोक, मन्ने कोई उल्टी बात करी है? ऊँ सीधा राशन पाणी लेके मेरे सिर पर चढ़ जे है। जो थारी या कां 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 खत्म हो जा, तो मैं भी बोलूँ री माँ। तू भी बोल ले, के कहेगा? ले, इब मेरे कान गुरकी घालण लाग गे। इसने तो कोई न कोई चाहिए ही सही। देख, माँ बेटा के एका कर रहे हैं। एक की क्या बात होगी बाबू इसमें? मैं सीरियस हो रहा हूँ, आप मजाक में ले रहे हैं। तो क्यों हो रहे हो सीरियस खामखा ही? किमे बात ना थी तो बोले सीरियस हो रहे हो, क्यों हो रहे हो सीरियस? क्या बात होगी? बात भी कोनी हुई, छोरी फुरड़का मारे गई सै। कह मैं समझाऊं, छोरी शर्मांदी उठ के गई है, न्यू तो नाट्या करे, और छोरी आप न्यू कहेगी अक बाबू मेरा ब्याह कर दे। मन्ने स्कॉर्पियो की कह दी, ब्याह में काली स्कॉर्पियो देंगे ब्याह में। काली कोनी दिया करे हैं, तो ये गाड़ी के तो धोली दिए। धोली लिया हुआ है। और बताओ, ले मैं बात करूं उसते। हाँ, जा। क्यों टेंशन ले हो खामखा ही? जा तू। इतनी बड़ी बड़ी चीजां के नाम ले है, पहले ही ढूंढ बना लियो ना उधेड़। अरे डट जा एक बार तू। न्यू कहा, अरे ढूंढ बनाण तै पहले छोरी ने ब्याह, और छोरा ब्याहण तै पहले घर बना। हिसाब किताब का ए कोनी बेरा, पहले ढूंढ बना लो। फिर वा ए कहना चाहूँ थी, बोलण तो कोनी दी। बोलण कोनी दी। भाई, मैं ना कर सकती यो ब्याह, तू बाबू ने समझा क्यों ना देता? बाबू ने तो जब समझाऊं जब तू मानती हो, तन्ने मान ली। मैं तो मान रही हूँ, पर या कोई छोटी मोटी चीज थोड़ी ना है अक थमने एकदम ते फैसला ले लिया। सारी जिंदगी काटनी है मन्ने एक इंसान गेला, और मेरे ते एक बार भी ना पूछी अक मन्ने के पसंद है, के ना पसंद है। सविता, क्यों बावली बात करे है? तू वो ढोली, हमने तेरी पसंद नापसंद का आज तई बेरा ही नहीं। कोनी बेरा थमने, और मैं ना करूँ यो ब्याह, समझा दे बाबू ने। फेर वा ए बात, समझा दिए बाबू ने, ना करूँ। क्यों नहीं करे? तने पढ़ लिख के कुछ बनना है ना, जाए तना करना चाहती होगी, तो शादी के बाद पढ़ लिए, के बात होगी? इसी कोई बात कोनी। तो फिर के बात है? तो मैं तो यह बात कहना चाहूँ, मेरी जिंदगी का फैसला थम क्यूकर ले सको? ब्याह तो मन्ने करना है ना, और मैं इस इंसान गेला ना रह सकती जिसने मैं जानती ना पहचानती। बेबे, ब्याह आज ना तो कल करना पड़ेगा श्वेता। हाँ, मन्ने बेरा ब्याह तो करना है, पर मन्ने अपनी पसंद तै करना है। इसमें पसंद ही कित तै आगी? बाबू किमे गलत रिश्ता देखेगा तेरे खातर, हैं? भाई, बात सही और गलत की कोनी, बात मेरे जज्बातां की है, और मैं किसी और ते प्यार करूँ। के कही? वो श्वेता, मन्ने या बात पहले कही थी, अक इसा कोई काम ना करिए जिस तै मन्ने अर बाबू ने नीचे देखना पड़े। तो भाई, मन्ने इसा कोई काम ना करया, और वो छोरा बहुत तो फिर के है यो प्यार व्यार? कुछ ना होता प्यार व्यार, देख, बावली बात नहीं करा रे। अब बाबू ने रिश्ता देख दिया तेरे खातर। देख, वो छोरा ना शुरू ते मेरे गेला स्कूल में पढ़ा है, और इब कॉलेज में भी। ये छोरा बोरा का जिक्र मत करे, दिमाग खराब मत करे श्वेता। कुछ नहीं होता, ये दो दिन के चोचले हैं। भाई, कुछ ना यो। तन्ने लागते होंगे दो दिन के चोचले, पर मैंने इतने साल काट दिए उसके गेला, मैं उन्हें बहुत अच्छी ढाल जानू। और मैं ना करूँ यो ब्याह, जब मैं ब्याह करूंगी तो उसकी गेला ही करूंगी, उससे अलग मैं ब्याह ना कर सकती, मैं मरना पसंद करूंगी। अरे हमने इतने साल काट दिए, हमने काट दिए इतने साल, मरां के? तो मेरी जिंदगी ना दिखती के? हमने के कमी, इस ढूंढ में हमने के कमी छोड़ी थी? ओढ़ पहर खा पी, जो भी चीज चाहिए तने वा बता। जो इब चाहिए वो, वा ना दिखती थमने। श्वेता, मैं तने क्यूकर समझाऊं? भूल जा तू, कुछ ना होता, यो प्यार व्यार किमे नहीं होता। जब बाबू ने कह दिया रिश्ता करना है तो उड़ै ब्याह करना है। मन्ने कुछ ना समझना, समझना तो थमने ही पड़ेगा इब, मन्ने ना बेरा। समझ रहा हूँ श्वेता मैं, बार बार यो मेरे मुंह ते थूक मत पिलवावे। जब एक बार मन्नै कह दी ना। जब तू बाबू तै बात ना करेगा तो मन्नै करनी पड़ेगी। मतलब कि तू ब्याह ना करे, तेरे बाबू ने रिश्ता देख्या है, उड़े ब्याह ना करे, उसते ब्याह करेगी। चल, तेरे फेरे करवा दूं। भाई। चल, आजा। भाई, भाई, छोड़ भाई। आ! के बात? भाई। बाबू। कित ले जाए छोरी ने? या बान्या बिठाण की होगी बाबू। भाई। आजा। भाई। सॉरी, के कमी राखी थी? इज्जत का भट्ठा बैठा दिया तने, इज्जत का भट्ठा। बोलण बतलाण, इसके हाथ बांध। बाबू, गलती होगी मेरे। हाथ बांध इसके। भाई। सॉरी करके ना मार। सब जल्दी कर, जल्दी कर। सॉरी, सॉरी, चुप कर रहा तू। ना पहले ही बेइज्जती करवा रखी म्हारी। जी तै मार दूं जो सांस काट दिया तूने। आजा बाबू। बेटा। यू तो बालक था नासमझ, तू तो नासमझ ना था, आधे तै फालतू उम्र जा ली। छोरी की हत्या कर देनी, तने कुछ सोचना चाहिए था। तो नाश होगा, नाश होगा इस घर का। तो के करदा मैं? एक बार मैं समझा के देख लेंदी, मन्ने जन्म दे रखा था, इतना ताकतवर ना था मेरा। अर मैं अपनी बेटी ने समझा देंदी, और दुनिया की बात जो है कर लेंदी तो के न्यारे चाले पाट जांदे। अर तन्ने ना माँ कुछ नहीं, तू भीतर हो ले। मन्ने के बेरा तू ये पुआड़े पाथ का होगा। माँ, इब अपनी जबान ने डाट ले। मेरी भी घेटी में गूठा दे दो, मार दो मन्ने भी। जा, यो काम नहीं करदे ने, तो किसे और ढूंढ में और श्वेता पैदा हो। सबका ठेका लेगा तू? ठेका ना लेगा ने, के कहे तू? मार दी। ठीक है, मार दी। जब आज उसने नहीं मारते ना, तो उसके चक्कर में सारे तीनों आए, तीनों ने फांसी खानी पड़ो। से मेरी बात सुन, गांव में किसी से नजर मिलान जोगे को रवाए। तने बेरा इस बात का, कौन बड़ी बात थी? इसने समझाओ कूड़ बाबू। बेटी के मुंह पागल हो रही है। यो रह गया के? एक एक छोरी ने पैदा करो, उसने पढ़ाओ लिखाओ, उसके सारे सपने पूरे करो, उसने छूट दो कि हाँ तू पढ़, तेरा जो जी करे वो कर। ये गुल खिलाओगे बाहर। एक बात बता, हमने क्या कमी छोड़ी थी? रवा ने 100 मांगे, छोरे ने 500 रुपये दिए, और वो हमारे मुंह पे कालक पोत की जागी अड़े। ना, ना, इतने सस्ते कोनी। जी, मैंने कही थी, मैं इसके पीले हाथ कर दे, इज्जत ते मान्या तू। मन्ने के बेरा था ये दिन देखने पड़ेंगे। तो पीले हाथ करण की तो कही थी, मानी अगली बार। उसके लक्षण देखे, उसकी जबान तर तर चाले थी। और मेरी बात सुन, इब घर में कोई नहीं ना, उसका जिक्र नहीं होना चाहिए, बता दिए तेरे ती। तू भूल सके, मैं नहीं भूल सकती। 9 महीने पेट में राखी, जामी, दूध प्याया, अपना ओट जोड़ करी, कुकर भूल जाएंगी मैं अपनी बेटी ने। जुकर मैं भूल गया अक मेरी बेटी है, बांस ने है ना दाब दिया करे, उभरने दिया करे हैं। अर तमने लुगाइयां ने के बेरा, मर्दा की शान इज्जत होया करे, जिस इज्जत खातर वा मार दी। अर हमने इस बात का कोई अफसोस ना है। जो तन्ने इतना अफसोस है ना, तो अपना बैठ कर रोए जा। तू सोचा मार दी, बात खत्म होगी। इब के दुनिया ने बेरा कोनी पाटेगा अक छोरी कित गई, किसने मारी। खबरदार से, जब उसका नाम तेरी जबान पे आ गया तो। दुनियादारी तै हमने कोई मतलब कोनी, हमने हमारा काम करना था, वो कर दिया। तन्ने अफसोस है तो अपना अफसोस करे जा, हमने इतना की भी अफसोस ना है जो हमने करया है उस पर। और दुख मान्या करे उसका जो किसी काम का हो। एक बात बताऊं, उस जाड़ ने मुंह मत कढ़वा जा जो उसी दर्द करण लाग जा, ठीक से? और वा दाग लावे थी। मन्ने भी मार दो जी, मैं के करूंगी जी के ना। जब टेम आ गया ना, तो यो काम कर देने की बात को लावांगे। एक बार और देख ले, फोन मिला के सौकी धोरै ठा ले तो। 50 बार फोन मिला लिया, किन्ने खैर खबर कोनी छोड़े। के म्हारे कर्म में न्यू लिख्या था के यूं? कर्म में के नाश हो गया था। सौकी आ गई। सौकी। अरे तळै क्यों बैठा है? क्या हो गया तेरा? उल्टे लाग रहे हैं। ये भी ढीला सा हो रहा है। सौकी, क्या हो गया बेटा? ना माँ, तेरा बेटा ठीक कोनी। अशोक, के बात बेटा, क्या हो गया? क्यां तै ठीक कोनी तू? के बताऊं बाबू, बस भीतरला न्यू कह है, अक कुछ तो गलत होया है, कुछ तो गलत करया है। अरे बाबू, जिसकी मैं गाड़ी चलाया करता ना, चलाया तो मैं रोज करता, इस बात का तन्नै भी बेरा है, पर दो ही दिन तो होए है लाइसेंस की डेट खत्म होए नै, माणस मर गया बाबू मेरे पै, माणस मर गया मेरे पै। माणस मर गया? कद? न्यू क्यूकर? कई दिन की बात होली माँ, बस गाड़ी नीचे आ गया। अर जो मरया है ना बाबू, वो घणे पावरफुल आदमी है, जान तै मारण की धमकी दे राखी है। पर मन्नै अपणे लिंक लैंक काढ कर किसे तै बात करी, उन्नै फैसला करवाण के 40 लाख रुपये मांगे। 40 लाख? भगवान। स्याणा, कित तै ल्यावांगे इतना रुपया? माँ, रुपया के, रुपया तो दे देंगे, जान रही तो जहान है। घणे पावरफुल है बाबू, मन्नै उनतै डर लागै। डरै ना बेटा, तेरा बाबू है, चिंता ना कर। किमे ना किमे राह घालांगे, टेंशन ना ले, किमे ना किमे राह घाट घालांगे। तेरा बाप बैठ्या है ना। के राह घालां बाबू, मेरा तो दिमाग बंद हो लिया। करां तो करां के, जावां तो जावां कित, समझ में नहीं आ रहा कुछ भी। बेटा। भगवान, किसकी नजर लागी मेरे घर के? सारे उल्टे उल्टे काम हुए हैं। खाट पे बैठ जा बेटा तू। बस बाबू। माणस की कीमत वो ना होती। 40 लाख रुपए तो बहुत थोड़े मांगे तेरे पे। भाई। अर मन्नै तो लगता नहीं तुम 40 लाख दे दोगे। तू उड़ै तो बिना बताए क्यां तै भाज आया? तुम न्यू करो, ढूंढ खाली करो। अरे ढूंढ में तो म्हारा ठिकाणा है, तो ढूंढ छोड़ दिया तो यार कित रहूंगा? मेरी देखी जाई, मेरे माँ बाप नै कित रखूंगा रे? पैसे दे दूंगा भाई, सारे रुपये दे दूंगा मैं। इसा रुपये देणिया होता ना, तो बिना बताए ना भाजदा उड़ै तै। भाई, मैं डर गया था यार, माफ कर दे यार मन्नै। हाँ, तो चल भाई। पागल बना यार, तूने तो गदर मचा दिया मेरे यार। हाँ, माँ हाथ जोड़ां, उसको टाइम दो हमने। टाइम कोनी, ढूंढ खाली करो। बेटा, तेरे बाप की उम्र का हूँ, किमे तो लिहाज कर ले। वो भी तो किसे का बाळक होगा जो यो मार के भाज आया। बाबू, रहण दे, ये इतनी बात करण के ना है, ये घणे खतरनाक आदमी है। ले। चलो। के जानबूझ के ना मारा। माँ। स्याणा, के था, के हो गया? सब कुछ बर्बाद हो गया, कति घर की जगह छात भी नहीं रही सिर पर। स्याणी, मेरे तो समझ में कोनी आंदी के म्हारे गेल्या हो के रह्या यो। हे भगवान। बाबू, देख के माड़ा टेम आ गया। तेरे छोरे धोरै जिस धोरै गड्डी पड़ी रह्या थी ना नोटां की, आज तेरे ती दवाई दिवाण के भी रुपये कोन्या मेरे धोरै। माफ कर दिए बाबू, मैं तेरे खातर कुछ नहीं कर पाया। माफ करणिया यो कौण सै? माफी मांगणी तो परमात्मा तै मांग। वा कन्या मार दी, गऊ हत्या कर दी, न्यू सोच ले। मेरी बेटी लक्ष्मी थी, उन्नै के पाप करया था? प्यार ए तो करया था, दुनिया करती आण लाग रही। मेरी बेटी लक्ष्मी थी, माटी कै भी हाथ ला दिया करते, वो भी सोना बन जा करता। और देख ले, उसके जाने के बाद म्हारी के रे रे माटी होई है। स्याणी, मैं मानूं इस बात नै के एक बेटी मारणा, कन्या मारणा गऊ जिसा पाप सै। फिर हम के करदे, म्हारी भी तो इज्जत थी ना गाम में, न्यू दाग क्यूकर लागण देंदे? इब इज्जत के झंडे गड़ गए, सब कुछ लुट गया, बर्बाद हो गए, अर बेटी भी गई। माँ, तू ये बात बार बार क्यों याद दिवावै है? क्यों गड्ढे मुड़दे नै ठावै है? क्यों गड्ढे मुड़दे नै ठावै है? क्यों नमक मारण लाग रही है तू घायां पे? बार बार वाए चीज ठाकै नै। मैं के थारे गेल्या दुखी कोन्या? 24 घंटे मैं अपनी बेटी नै नहीं भूल सकती। थमनै भी इतना टेम नहीं दिया कि एक माँ है, समझा लेगी अपनी बेटी नै। तुरंत फैसला लेके ना तुरंत काम कर दिया था हमने उसका। गलती तो करी है माँ, करी है गलती। बेटा। पर उस टाइम पर शायद हम भी गलत नहीं थे बाबू। इज्जत खातर हमने यो फैसला लिया था। पर बाबू, कितना बचाओगे इज्जत इब? पर शायद समझा सके थे हम अपनी बाहण नै, बचा सके थे उसनै। गलत। मैंने भगवान तै दुआ करके मांगी थी, मन्नै दूसरा बेटा कोन्या चाहिए, मन्नै बेटी चाहिए। स्याणी, एक बात कहूँ, बेटी मन्नै बेटे तै भी घणी प्यारी थी, फिर उस तै भी प्यारी थी। इज्जत, अर वा इज्जत के कारण आज सारा नाश हो रहा है मेरा। मन्नै समझी कोनी बेटी की माड़ी भी बात। बस। इब समझ में आई है, जिब सब कुछ लुट लिया, पिट लिया, बर्बाद हो रही है। अरे बाबू, आराम दे, आराम दे। आ लिया भाई। आराम। तू ठा हांडण रहा है? तन्नै अच्छा भला बेरा मेरा आराम कोनी होणा। मन्नै कोनी लेणी दवाई दोई। बाबू, किसी बावली बात करे है? एक तू है तो मेरा सहारा, जिसनै देख के ना मैं राजी हो जाऊं, मैं हंसूं इस ढूंढ में। अरे बाबू, डॉक्टर ने घणी बड्डी बीमारी बता दी। न्यू बोला, जे एक हफ्ता के भीतर ऑपरेशन ना करवाया ना, तो तेरा बाबू। ठीक सै बेटा, कोई बात कोनी, मैं चला जाऊंगा। किसी बावली बात करे बाबू? तो ठीक ठाक रहिए। चला जाऊंगा। बेटा, ना तो तेरे धोरै को अन्न, ना को धेला। बाबू, मैं चाहे मर जाऊं, चाहे मन्नै अपना गात बेचना पड़े, तो तेरे कुछ ना होने दूं। वाह बेटा वाह, बहुत सुथरा बोल्या। अरे बेटा मर जाएगा अर बाप जी लेगा। जीना मरना तो ऊपर आले के हाथ में है बाबू, म्हारा हाथ में सिर्फ कोशिश करनी है। अर अब वा भी ना करांगे तो फिर मैं तेरा बालक किस काम का नहीं, बता। बेटा, मैंने कोशिश बतेरी कर ली। अरे मन्नै मेरे हालत पे छोड़ दे। बाबू। अच्छी करे ना, तो मन्नै किते रोड पर धक्का दे दे। बावली बात ना करे, तेरा कुछ ना होगा। तू चाल, घरां चलांगे। आजा, माँ भी बाट देखती होगी। श्वेता, श्वेता। लड्डू। बबीता। ठीक सै तू? श्वेता नै, तू मेरी बाहण है ना? ए, बोल ना। कोनी पहचानदी? जाणदी नहीं के तू हमने? तेरा बाबू हूँ मैं। श्वेता। तेरा भाई। ए श्वेता। मैं तो थमने अच्छी ढाल जानू अर मैं सविता हूँ, पर आज के मुंह लेकर आ गए थम मेरे आगे? थमने थोड़ी बहुत भी शर्म ना आई? थारी ओड़ तै तो मैं मर ए गई थी ना। ए मरण आला है बाबू। अरे बाबू, बाबू नहीं, हम तो सारे मर लिए। बेबे, माफ कर दे। मेरे ओड़ के तो थम उसे दिन मर गए थे, जिस दिन थमने मेरे ते नहर में धक्का दिया था। ए मन्ना, ए मन्ना, हम तेरे गुनहगार हाँ, गलती करी है हमने। एक बाहण के लिए इतना बड़ा कर्म कर दिया, सिर्फ म्हारी थोड़ी इज्जत खातर। हम समझ नहीं पाए, पर हमने म्हारी सजा मिल गई। हमने बेरा पाट गया। देख के हाल हो रहा है। लाडो, घरां तो दाणे दाणे के मोहताज हो गए हम। सांह नै टूक भी को रहा। अर बाबू इतना बीमार हो लिया, इसके इलाज करण के पैसे दे। मैं तेरे खातर की की करा, तो सारा सौदा था। ए, जब तू गई ना, तो ढूंढ गी लक्ष्मी के, म्हारा तो चैन सुकून सब कुछ चला गया। जो इंसान भाण बेटी की कदर नहीं कर सकता ना, उनकी या हालत होया करे। अर इसी मन्ने के गलती कर दी थी, जिसकी सजा थमने मेरे तै मौत देणा ही जरूरी समझा? इसकी किस्मत में जीवन लिख्या था, तो या आज थारे स्यामी खड़ी है। बाकी तमने मारण में कसर ना छोड़ी थी। तमने सुण्या होगा ना, मारणिया तै बचाणिया बाद होया करे। इसका कसूर के था? इसने प्यार तो करया था। अरे, या प्यार तै समझाई भी जा सके थी, पर ना, तमने अपनी झूठी बोर बड़ाई के चक्कर में, अपनी भवाई के चक्कर में, एक फलाणी की छोरी ने प्यार करा था और उसने मार के नहर में बगा दो। आगे तै कोई इसा काम नहीं करेगा। इब देखो, परमात्मा ने के कर रखा थारी गेल, उसकी लाठी में आवाज नहीं होती, अर वा लाठी थारे ऊपर पड़ी है। अरे थारे कर्म थारे आगे और मेरे मेरे आगे। माफ कर दे सविता। ओ बाबू, बाबू, ओ बाबू।